Welcome to my YouTube channel. तो आज मैं शहीद मैदान में मीटिंग होता है। तो आज आदिवासी मीटिंग होता है, तो हमने वहाँ जाते प्रदीप ना गाय बोले, तो हमने के देखे गए थे और मैं लाइव केकरो के नहीं देखो, तो जाते उड़ियाते অলপ স্টাইল स्टाइल मार के तो देखे करा था, तो जाते आही चलो। तो और मैं देखा था, हमने यहाँ ही आज तो मीटिंग होते एकदम उधर गए। तो रान मन देखा था, हमने पहुंच जाही। तो और शांति लगे पाही এই যে ব্যস্ত। तो देखे पड़ा था हमने पूरा भीड़, पूरा মানুষ হয়। पूरा মানুষ है ना। यहाँ की बोला ना, तो गाइस, प्रदीप ना कहा देखे पड़ा था। हाँ, जहाँ जहाँ तो हमने मैं आरो लोग पाई जाओ देखे पड़ा था। जोहार जोहार रे जवा। तो गाइस, देखे पड़ा था, बहुत आदमी आए हैं मीटिंग सुने के वास्ते। आज है ना पूरा भीड़ देखे पड़ा था। फोटो चला था। आपण कागदपत्र रेडी करा। आपण मंडळ आहे, आपण सर्कल ऑफिस आहे, सीधा करून दाखवा। तो गाइस, देखे पड़ा था, यहाँ पूरा भीड़ हमने के आदिवासी के लिए और एक वीडियो करे। तो अच्छा के देखे पड़ा था, फ्लैग नॉर्मल। सरकार लागू करे। आदमी है भर्ती। और वसूल हर देखे पड़ा था, हमने के भाई बहन गुलो सबै कोई आहन। हर आदिवासी जागृत नामे मातिस नामदारी हो गए। तो हे सो आज की कौन से मानसे बोलो किसान গরু হুঙ্কার জানাতো है, এগুলো বাপকে দম নাই हो सरकार के। গতিকে সব कोई प्रदीप का नेतृत्व में, हमारे प्रेसिडेंट राहुल गांधी के टाइगर के नेतृत्व में, एक छाता के छाया में रहेंगे, सब कोई कोशिश करेंगे। বিশেষ নাই বললাম বলে কিনা, কোনো ভুল হলে, গলতি হলে আপন দাদা ভাই বহিন বন্ধু সব কই মাফ করবাই বলকে আশা করে না। জয় আদিবাসী, জয় জোহার। शहीद मन कर कारण बोलते नहीं करारा करले गोरी हमर खारा लगी सोभे गरा चारा देवे आदर सम्मान आदर सम्मान जाय साहिब मानले मानले नाही हमर साहिब मानले मानले राही हमर हार्दिक सलाम। तो जाय फिर साहिब मानले तो गाइस, देखे पड़ा था। मानले तो गाइस, राही हमर हार्दिक सलाम। मोर भी एक टाइम में आशा करात रहो, जेखन जस्टिन लकड़ा रहे, लेकिन किसुमान। विशेष कारण के खातिर मैं जंगल में चल गेलो। सेकंड तक ले आसाम के मिनिस्टर एमएलए मन के हमने शांति से रहे नहीं दबाई। जातीय पताका गुट हिंदा है तो नहीं। और हमने के जेमान आदिवासी एमएलए मंत्री हैं, उमान के मैं अनुरोध जनातो तू जिंदाबाद, जिंदाबाद। आसा long live. Long live, long live. आसा long live. Long live, long live. ধন্যবাদ। राउर तो निश्चय जानल जे हमनी के आदिवासी समस्या लेके हमनी यहाँ आज उपस्थित होई है कि नहीं? एस नहीं मिला तो वोट नहीं मिलेगा, वोट नहीं मिलेगा। सरकार के बता जो अपनी अधिकार खो जाती। सरकार के बता जो अपने अधिकार खो जाती। सुंदरिया बनाया बनाया तो बनाया। हर सरकार नहीं बनाया, ब्रिटिश भी नहीं बनाया, तो कौन बनाया? आदिवासी बनाया। आदिवासी बनाया। हुआ तो थोड़ा हुआ गौरव के बात हो একটা हमनी के आदिवासी गिला होले से तुनी के मोबाइल फोनটা নিকলে তে মানে লাইন মারে খাতুর নাই, বেয়া নাই পাবা, কিন্তু ডাইরেক্ট মই কাহে খুঁজ বলে মানে মই কাহা না তুনি के আর ছোট ছোট में हमनी के छुआ गिला शादी कर लेना হ্যাঁ, তোর 18 বছর নাই হতো शादी कर लेना। মাটি পিছে একেবারে বন্ধ করবো কি নাই বলা, করবো কি নাই বলা। আজ প্রচার করার নামত আহিলে আর আমার কমসে কম 2 ফুট স্কোয়ার মিটার লাগে, স্কোয়ার ফুট, মিটারও নয়, স্কোয়ার ফুট, उतने में একটা তামুল গাছ হয়। তো 10টা তামুল গাছ रोपे में कितना माटी लगे? তোর बाउंड्री में तो हो जाए कि नहीं? कम से कम 10टा तामुल गाछ हर घर में बछारे से रोपे के लगी। ओकर ले तोरी प्रोग्राम करा। हमें मियादी पट्टा के शुरू करबै, करबै कि नहीं, करबै कि नहीं? कितना जान उठावा, हाथ उठावा, मियादी पट्टा करबा। जानू खड़ा है। धन्यवाद। ओके, मात्र सोनितपुर के हाथ उठावा। सोनितपुर डिस्ट्रिक्ट के कितना आदिवासी है? मुखे एखान बोला, केकर केकर तुजी माटी है? हाथ उठावा। तुजी और एकसोना माटी केकर केकर है? जानू उठाई दे ओ। केकर केकर मियादी पट माटी है? मियादी माटी, मियादी एक डबला मियादी। हाँ तोरा। जोरदार तालियां। मियादी माटी नाखे মানে তোর কাম নাখে। এক সোনা মানে সরকার কের নিয়ম মতে এক সোনা মানে মাত্র এক বছরের কারণে পারমিশন দিছে। তুজি মানে টোটালি সরকারি লাইনত আছে। ম্যাদি মানে 30 বছরের কারণে সরকারে আপনাক পাওয়ারটো দিছে। छोड़े के लगे के पारे बा रिन्यू करे के लगे। हमनी कर 30 बछर पेछे हमनी के रिन्यू करे के लगे मियादी के, मियादी माटी के, सरकार के आइन के मते। तो सेकाले যেটা এক সোনা माटी है, वो एक सोना माटी के डायरेक्ट मियादी करे के एखान अप्लाई करे के पाराला। और तुजी माटी को भी एखान যেহেতু प्रोटेक्टेड क्लास चैप्टर 10 के धारा से हमनी मियादी करे के पारिल, तो सब कोई अप्लाई करे के लगी। और वो अप्लाई करे के में हर कोई कर जोटा जेरॉक्स कॉपी होई दलिल और जोटा लिखा हुई एप्लीकेशन के हर आंचलिक में, हर डिस्ट्रिक्ट में जमा देख लगी। देबा कि नहीं, देबा कि नहीं? এখান তো সরকার সরকারি মাটি আর তো देख देख মানে আমার আদিবাসীকে লেং মারা থাকে। আজ দেখা আদিবাসী ইমান জনগোষ্ঠী থাকার পেছনে।